मॉडल है भाइयों, मॉडल है मॉडल भगठा भाइयों। अब तू देखो, हाँ अब तू लागत लार चुआ अब ना आइबो त देवरा बा अब करे पनु बा कि गृहवास करी गिरह बास करी अभी हम नहीं खिजानते बोलबुआ लेकिन भाग ला गई दुगोला कमाने ही ना दुगोला तीन गोला कमाने ही ना कतना हरासमेंट में बालो महाराज हमारे नचनिया ही जो बैठा रहती है हाँ इनका लोग नचनिया कहा जाने कहाँ जाकर कौन कमीनी करो तारी कमाए डबल ड्यूटी करता है डबल ड्यूटी एक रुपया मिला था तो पेट नहीं के भरत कहीं और जाके गुचू गुचू अरे महाराज 50 रुपया हो बाते हाँ गइल बा टिकट 150 रुपये मिल जाता तो कम बात बा ए उम्र में टिकट कट ठीक है बा देखिए देखिए ना कतना पोलरी बोल कतना बुझाते कि बालो आइल बालो घीतो अंडा बेचे बे हम तो ओकनी के देखल बनी जानता रहो हां यूज कइल कंडोम खंगार के कंडो यूज कइल हां भाई तो जानते नहीं बबुआ गीत सुननी है हां बड़ा सुंदर सन भैया भाव लगौले हां कि मरद जोरे जातारी कटनी करे कहली है कि ना जाई गोतनी बैठ के खई है सा हम जाई कटनी करे ठीक कहली ठीक ई लोग बैठ के खाई ई बैठ के खाई ठीक कहल तो ना जाई घूम ना जाई हां तू लोग का बुझत रही तू ही लोग खाली बोलबा हमरा बोलना है ना बोलीला ना लाज लागेला ऐसे ना बोली लेकिन ध्यान दो अभी मत बुझो कि हम बोलबे ना ऐसे ध्यान दो का अब देखी बहुत बहुत रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार करतनी जा तब भाव लाग जाई का बबुआ का हो तनी बिरहा के ठाट में गीत के भाव अरविंद भैया है अरविंद भैया है हेलो गइले हेलो डार्लिंग ए भगठा है ओ छछड़ा अरे ए भगठा अरे हे भैया ए भाइयों भयो रे ए भयो अरे अभियान तो भाइयों तनी बैठ तनी मुहावा पर थूक बैठ एक लोया सुतल रहब हम का मुहा अरे आई ना चूतर बड़ भाई हमें बड़ भाई हमें लेकिन दू गोला तीन गोला कमा नहीं ए महाराज हम तार लोग के बैठ के सुनत दोनों तू लोग सफा एकदम जान जा के चिताने पर जता रहल दोनों खत्म है वो ले निमन होई कि पेटकुनिए पर जीव लोग त तार लोग के आमदनी बढ़त कुछ जरूर का भाव लग जाई बिरहा के ठाटबाजी बाबा बाबा कि चैत के काम में अब बड़ी महारानी यही से बात हम कहतनी रानी तू हमरा संगे खेत में चलबो नो ना जाए ना जाए अरे कहां जाबू तेहू ना जाइबे जीत धले ले भाई तेहू ना जाइबे हाउ हाउ ते को नहीं खा जात ओकर उम्र हो गइल बा अब कटिया करे के ओकर उम्र नहीं ओकर अब ओकरा काटे के उम्र नहीं कर रह गइल ओकर अब कटवावे वाला उम्र हो अब कहती है कि हम ना जाइबे एगो बात बा आ हई ना जहनी का बौसीर ना सुदर्शन भैया तू कम जानता रह इनकर बौसीरवे ना इनकर भकंदर हो गइल खुल जाता ऑपरेशनों के बस के बात नहीं अब ऑपरेशन होइबे ना करी बिगी देता है हाउ हाउ इनकर नचनिया अरे वो नचनवा सुदर्शन भैया कहत रहे कि ओकर बचदानिए खराब हो गइल बा का है भाई भैया तू हम त जानी कि बुद्धिमान हो सुदर्शन भैया हम महाराज मेहरारू के बचदानी खराब होला आ जौना के बचदानिए नहीं खोकर बचदानी खराब बचदानी वाला ना तू अनुभवी आदमी हो के तारा बुझाते नहीं हां दे हाल बा भाई का कि चैत के काम में आ बड़ी महारानी आ यही से बात हम कहतनी रानी अरे चल के कटिया संग में करई दूंगा लग जा चल के कटिया संग में
बढ़ावा निहर के फरज निभाई बुका आ भर मुठा धक मुठियई बुका चैत के काम में बड़ी महारानी यही से बात हम कहतनी रानी ए भाइयों लगन भैया ए भाइयों भाइयों भैया अरे भाइयों खत्म उठ के बैठो खत्म करे करे भैया भाइयों भाइयों तनी उठ के बैठो उठ भाइयों उठ के बैठो गिरा उठ भैया उठ ना उठ के बैठो ना उठबे उठबा की ना फिर उठ रहे तब उठ नहीं के हो अरे भाई का फर्ज निभाई बोला ए लोगो भाई का फर्ज निभाई बोला ए लोगो चल के कटिया संगे करई बाता आ घर मुठा धक मुठियई तो हर साथ मिली जादी दुल्हन मई दहिया तो हर साथ मिली जादी दुल्हन मई दहिया आ सुनो रहो हम चल जाए खेत पर कटनी करे तू पीछे से अइबू नु का लेके अइबू बुझाता नहीं ना नहीं बुझा रहा है नहीं अरविंद भैया बुझा जाए देख ए ले भाइयों तेहने तक भाइयों अरे हाय देख के तनी मुझो मुझे भाइयों हाय देख के तनी मॉडल है भाइयों मॉडल है मॉडल भगठा भाइयों अब तू देखो अब तू लागत रहा लार चुआ ना देखो हर चीज के अब वो वस्तु के जगह न होला अब हीरोइन जोन भी है तो हीरो जरूर हो भी आ तू अब हीरो ना तू खलनायक के रोल में यही से गोबर गैस अब तू खलनायक के रोल में आ गई बा सुनो अब तू खाली गोबर गैस के फेर में रह इजे बा अब तो खाली गोबर गैस के फेर में रह इजे होई मौगा ध्यान दो पलानी नाश्ता अब खाली गोबर गैस के फेर में रह पलानी नाच दे गोबर गैस हाँ सब ई सब मॉडल है मॉडल है भैया मॉडल ये क्या होना मेरा करी फुल पाए देखा तारा के वैसा चीज दिखा दे वैसा चीज दिखा दे अरे आप समझते नहीं हो ध्यान दो हाँ बबुआ का कि तहर साथ मिली जादी कुल्हड़ा मई नहीं आती
फरज निभैबू का अब भर मुठा धक अपने फायदा तो से ले अब जवन मंगबू तवन दे अपने फायदा तो से उतने तारे से काम ले अब बदल में देख सुन है खेत में जौन बा इस साल भर के भोजन के व्यवस्था खेत में बा खेत के अन्न घरे आ जाई मिजाज निश्चिंत हो जाई एकरा बाद तू कहबू कि हार बनवा दो नथिया बनवा दो झुमका बनवा दो टीका बनवा दो जौन जौन कहबे तौन तौन बनवा दे जमन हमरा के खाली भैया कह देस ए खाली बड़ भाई हमें कह देस कि ना भाई हमरो एगो लामा दूगो गोल चाहिए तारा के तुरंत ले दे तीनों तारा के दे लाभ टीका एगो लामा दूगो गोल तीनों का रुपया 100 रुपया हाँ लो ये काका अरे लो यो धन छूलो की सभा बैतरनी में जाही के ना पड़े तार ई ऊ ना हो पैसा देनी है ऊ ना है अब ही कई रुपया लो कहाँ कहती है किंतु कहाँ डल्ला है कहाँ डल्ला है काठी में का मुंह में धर लगे हाथ में ये नु गलती कइला मुंह में धरई तो चले अरे होई का खोले लगल रुपया अच्छा ये उनका अच्छा ले लारा ले आय हाय होई बूढ़ जब हेजा 100 रुपया निकाल के देता रे हेजा ये दे देना तो उनका हाल हे बगलिया में ज्यादा है बगलिया में ढोड़ी में बा है बगलिया में से निकाल के हमनी दे दो और नीचे वाला बगलिया में से निकाल के अभियंता भैया के दे दो खाती पूंजी बा उनका के दे दी हो हां बबुआ का ए कहत रे का कि अपने फायदा तो से ले हम जवन मंगबू तवन दे फायदा तो से ले हम जवन मंगबू तवन दे रह है ने अब रिया देख रिया अरे अरे मुतब्बी रिया देख थोड़े देर खातिर ते भूला जो जोरे नाचत हरु हां आएगो भाव पति पत्नी के जौन होता थोड़े देर भूला जो कि हम तोर मरद में बानी हाँ। ते थोड़े देर खातिर इनके के अपन भातार मान ले मान ले मान लो बेटा मान कुछ ना होई होई अरे खुश बड़े समय बीत गई होई अब कुछ ना होई अरे मर्द दवाई आवता है घरी हां मैन फोर्स 150 ला होई कहत रहे कि जानो तनी 15 रुपया दाम टोना करी अभी धरती ना बची आयो अभी धरती ना बची कहत रहे कि जानो तनी हमरा के बताओ मत बयान हम जानो तनी हां ओकर 15 रुपया दाम 100 mg के गोड़ लगनी है तारा के जय हो गोड़ लगनी है एक घंटा अड़ैले रही हे उम्र में मैंने कर मतलब देख ईमानदारी से बोली हो हां पहले बड़ा यूज कइले बाड़ हां
ना यूज कइले बाड़ दवाइया हाँ हाँ दवाइया दवाइया ना दवाइया झूठ मत बोल दवाइया दवाइया क्रिया खेवे लगो कबो कइले बाड़ बाड़ो तुहु मौगे बाड़ो कबो एक जाए घंटा दो ठीक जा बबुआ जा बानी कोई नहीं जा अब हई के करे पर विश्वास कइल जाई हो जा अब के करे पर विश्वास करबो ए दाद अरे बाप रे बाप अपना मरद के दुख पति यही बुका अपना मरद भाइयो अपना भाई के दुख पति यही बुका कटिया संगे करई बका और उहल पब्लिक देख के मन रोकाए ने हां तो बड़ी घाटा में हमनी के बानी सबसे ज्यादा घाटा जनता रखा बा हां वीडियो कैमरा आलू हां ई लोग निमन का चीज हमनी के बहुत कम हालांकि हमार तो डाले ला हमार निमन का परसंग उरसंग सुमिरन उमिरन डाले ला हम झूठ ना कहि लेकिन होई जोन होता नु ई विशेष क के डाली रामा शंकर व्यास ने नचनिया को पीछे से किया हां दादा कोनो ठेका ठेकी ना कुछ हो ना आ लिख के डाल दी लोग पब्लिक देखी कि का व्यासवा कोइले आई जन की पब्लिक तो देखते बा हमनी के मौगियो देखेली देखेली सो हां भाई हमनी के कौन दुख में बनी जा जान जा कि एक दिन में हेरारू हमार वीडियो देखलस आ जान जा कि कहतिया नु रमेश भैया कहतिया कि काजी हई है नचनिया जो छुआ छुई रहे पहले तो कहते कि यही दुगोला हो रहा है बुर्बक बनने के चुप हम छुअता नहीं हमनी के दूरे रहिला जब कंप्यूटरवा से कैमरा वाला सटा देले फिल्म देखे लू हीरो गुंडा के मारेला हाथ ना दूरे रहला तो कंप्यूटरवा सटा देते तो कहती है कि अच्छा वो तो कंप्यूटरवा सटा देता आ कंप्यूटरवे ध के हिलावता इहो कंप्यूटरवे करता अब ओइजा जवाबे नहीं खजूट कहतरी से कि ओ कनी वाला में सेंट मारल बा हमनी वाला में पिलुआ कौन हो का तई है कहे के पड़ गई ए तले के गुरु ही के दान चला सोनू सोना दिल के हमरा पुनः अर्थनिवासी उपेंद्र भैया हजार रुपए के पुरस्कार नमस्कार जय जयकार आशीर्वाद के चाहना बा हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार बा लेके गुरु ही गदान चलो संग संग दिल के लेके गुरु ही गदान चलो संग सोनू रहा जाग गइलो देखो होश में बाड़ो तारा से अंतिम बार पूछत तनी अरे मैं शंकर संगे बोझा बनहवई ए भैया भाई के फर्ज निभई बता घर मुठा धक मुठा